साम्राज्य सामान्यांचा गॅरंटी भारत होणार टॉप थ्री आडम पद्मशाली आणि सोलापूरकरांचे कौतुक कुंभारी येथील रेनगरमधील पंधरा हजार घरांच्या हस्तांतरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी व्यासपीठावर राज्याचे राज्यपाल रमेश बैस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री चंद्रकांत पाटील भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख आमदार विजयकुमार देशमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी माजी आमदार आडम मास्तर यांची उपस्थिती होती यावेळी प्राथमिक स्वरूपात पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते पाच लाभार्थ्यांना घराची चावी प्रदान करण्यात आली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरात कामगारासाठी बांधण्यात आलेल्या घरकुलाचे लोकार्पण केले असंघटित आणि विडी कामगारासाठी माजी आमदार नरसय्या मास्तर यांच्या पुढाकाराने तीनशे पन्नास एकर परिसर चारशे चौऱ्याऐंशी इमारती तीस हजार फ्लॅट्स असलेली देशातील सर्वात मोठी कामगार वसाहत झाली आहे यावेळी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी भावनिक झाले आज एक लाखपेक्षा जास्त परिवारांचा गृहप्रवेश होईल माझा आनंद वाढणार की नाही बावीस तारखेला अयोध्येत रामलल्ला मंदिरात स्थानापन्न होतील यावेळी आपण सर्वजण आपल्या घरात राम ज्योती प्रज्वलित करा असं सांगून मोदी म्हणाले आम्ही जो संकल्प केला होता तो आज पूर्ण होतोय देशातील सर्वात मोठा सोसायटीचे सोलापुरात लोकार्पण झालं मला पण पन लहानपणी अशा घरात राहायला मिळायला हवं होतं असं म्हणत मोदीचा कंठ दाटला आणि मोदी भावना विवश झाले एक गॅरंटी पूर्ण केली मोदीची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी असं मोदी म्हणाले मराठीतूनच मोदींनी भाषणाला सुरुवात केली पंढरपूरच्या विठ्ठलाला आणि सिद्धेश्वर महाराज यांना मी नमन करत आहे पद्मशाली समाजाचं आणि आपलं एक नातं असल्याचं सांगताना मोदी म्हणाले पद्मशाली बांधव अहमदाबादमध्येही आहेत त्यांच्याकडे मी अनेकदा जेवलो आहे सोलापुरातील रेडीमेड उद्योगाला भवितव्य आहे तसे सोलापूरची चादर ही जगप्रसिद्ध आहे असाही उल्लेख त्यांनी केला महाराष्ट्र के गव्हर्नर श्री रमेश बैसजी मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अजीत दादा पवार जी महाराष्ट्र सरकार के अन्य मंत्रीगण जनप्रतिनिधिगण श्री नरसैया आदम जी और सोलापुर के भाइयों और बहनों नमस्कार पंडरपुर या विट्ठल आदेश्वर महाराज याना भी नमस्कार करीता है ये समय हम सभी के लिए भक्ति भाव से भरा हुआ है 22 जनवरी को सियावर रामचंद्र की जाए 22 जनवरी को वो ऐतिहासिक क्षण आने वाला है जब हमारे भगवान राम अपने भव्य मंदिर में विराजने जा रहे हैं हम सब ने आराध्य के दर्शन टेंट में करने की दशकों पुरानी पीड़ा अब दूर होने जा रही है राम मंदिर में प्राण प्रतिष्ठा से पहले संतों के मार्गदर्शन में मैं अपने यम नियमों में व्यस्त हूं और उसका मैं बड़ी कठोरता से पालन भी करता हूं और आप सबके आशीर्वाद से इन ग्यारह दिनों में मैं वो साधना कर पाऊं ताकि मेरी कोई कमी न रह जाए और इस पवित्र कार्य को करने का मुझे जो अवसर मिला है साक्षी भाव से आपके आशीर्वाद से वहां जाऊंगा साथियों ये भी संयोग है कि इसकी शुरुआत मेरे इस अनुष्ठान की शुरुआत महाराष्ट्र के नासिक से पंचवटी की भूमि से हुई राम भक्ति से भरे इस वातावरण में आज महाराष्ट्र के एक लाख से ज्यादा परिवारों का गृह प्रवेश हो रहा है आप बताइए मेरी खुशियां अनेक गुना बढ़ जाएगी कि नहीं बढ़ जाएगी आपकी भी बढ़ जाएगी नहीं बढ़ जाएगी मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र के एक लाख से अधिक गरीब परिवार भी 22 जनवरी को अपने पक्के घर में शाम को राम ज्योति प्रज्वलित करेंगे करेंगे ना सब लोग राम ज्योति प्रज्वलित करेंगे शाम को करेंगे पूरे हिंदुस्तान में करोगे अगर राम के नाम पर अपने मोबाइल का फ्लैश चालू कीजिए और राम ज्योति का संकल्प लीजिए आप सबके मोबाइल के, के फ्लैश चालू कीजिए सबके जिसके हाथ में मोबाइल फोन है वो दूर भी लोग हैं मैंने तो सोचा नहीं था ये फ्लैश लाइट होने के बाद दिखने लगा इतनी भारी भीड़ है जरा हाथ ऊपर करके बताइए 22 तारीख शाम को राम ज्योति प्रकटाएंगे शाबाश आज महाराष्ट्र के अलग अलग शहरों के लिए 2000 करोड़ रुपए के सात अमृत प्रोजेक्ट्स का भी शुभारंभ किया गया है मैं सोलापुर वासियों को महाराष्ट्र के मेरे भाई बहनों को बहुत बहुत बधाई देता हूँ